सुनो देखो का हो गओ। का हो गई तुम्हारी हालत? ए जीजा बिद गओ बिदो नाना, तुम बर को। ए जीजा बिद गओ बिदो नाना, तुम बर को। डोल हो गओ लगत हमें खांगुर को। जीजा बिद गओ बिदो नाना, तुम बर को। डोल हो गओ लगत हमें खांगुर को। ए सारी जी। का कह रहे जीजा जी? ओ सारी जी। बोलो। डोल हो गओ लगत हम खां गुर को। और का? मतलब गुर को डोल हो? लग रहा है ऐसो। वो सुटोरो वाओ गुड़। सुटोरो जाने? और का? वही। अब तो आओ, ऐसो ही लग रहा हो हमें। सो हम का करें, सुनो ना। बोलो। जुलम मो पे ना सारी, ए। हाँ। ए जुलम मो पे ना सारी, झूठो धरो। इमे मोई कोनो गलती नहीं है। तुम्हारी ये गलती क्या है? तुम्हें अपनी मीठी मीठी बातन में हमें फंसा लओ। मोए तो अब तुम बिनाया फिर नहीं। अच्छा। जुलम मो पे ना सारी, झूठो धरो, बिदा ओई राव जो संग परो। जुलम मो पे ना सारी, झूठो धरो, बिदा ओई राव जो संग परो। देखो, हमें ना बिदाओ इमे, हम देखो। सुनो तो, जब कयामत तुम्हारी आए तो तुम्हें काहे नहीं बिदाएं? बच्चा, मोई कोनो गलती नहीं है। तुम्हारी गलती है, गलती करवे के बाद इंसान जई करके हमारी गलती नहीं है। हमारी का गलती? हमने गलती करी नहीं है। सुनो, लेकिन हम याद दिला रहे तुम्हें। अब बताओ। पहली बेर लुआवे गए थे, पहली बेर लुआवे गए थे, 2 महीना तक संगे रहे थे, 2 महीना तक संगे रहे थे। ओ अच्छा, तो सारी के संग को नहीं रहत, को सारी को लुआवे नहीं जात। ऊको जीवन तो बेकार है जिकी सारी ना हो। भगवान ने हमें तो दई, और ऐसी दई। सुनो, हम बता रहे हैं। बताओ। पहली बेर लुआवे गए थे, पहली बेर लुआवे गए थे, 2 महीना तक संगे रहे थे, 2 महीना तक संगे रहे थे, संगे रहे थे जीजा, संगे रहे थे, संगे रहे थे जीजा, संगे रहे थे। और सुनो। बताओ। ए मजा मारो खूब पाके कर को। ए? और का, भूल गए भी बातें? वो तुम्हारी जय हो जाए। और का? तो सारी तो आओ। सारी आओ, सो देखो का होगा, सुनो। बताओ। अब हम काऊ घूमो बतावे के लायक नहीं बचे। बताओ, बताओ। ए मजा मारो खूब पाके कर को, डोल हो गओ लगत हमें खांगुर को। जीजा बिद गओ बिदो नाना तुम बर को, डोल हो गओ लगत हमें खांगुर को। लेकिन बोलो। ए सारी जी। का कह रहे जीजाजू? तनक ना हेरियो। अब हमें हेरने नहीं है तुम्हारे तरफ। अरे यार, देखो ना, सुनो। बोलो। मैं जानत हूँ सारी तोखां, मैं जानत हूँ सारी तोखां। तैं चमका रही झूठो मोखो, तैं चमका रही झूठो मोखो। हम समझ रहे, हम जानत हैं, तुम सारी जो मजाक कर रही। मजाक नहीं कर रहे, हम हकीकत कह रहे। सासो? और का? अगर मजाक करत कोऊ ऐसी को। अगर सारी जी जो बिदौना बीत गओ, हाँ। तो फिर नीचे लफड़ा है। हम जा कह रहे कि तुम्हारी देखो ऐसी हालत है, होने अब। फिर हमें लगे तुम्हारी जिज्जी भाग जाए। वो तो भागे ही, तुम हो ही नहीं है जिज्जी लाग। ईसे? हाँ। बता सासी डोल जो की को करो। रामधई बच्चा मोओ नो जो। तुम्हारी कसम, तुम्हारी मैं जाओ जीजा जी, तुम्हारा हुआ है। हमारा है? और का? तो हमें ना समाज में को बंद हो जाए। और हुई हुई वे तो। बता सासी डोल जो की को करो, बिदा होई खों राव जो संग परो। सुनो तो। ओए सारी जी। होत थकावट मोखो जीजा, होत थकावट मोखो जीजा, महीना चलन लगो अब तीजा, महीना चलन लगो अब तीजा। मतलब? तीसरो महीना लग गओ जो। तीसरो महीना लग गओ। और का? अबे तो उपाय है। अगर तुम एक रक्षाबंधन नहीं लगो तो वो चल रहो तो पहलो, फिर तो दूसरो रक्षाबंधन जो दूसरो महीना है तो और अब जो देखो तीसरो आए जो। तीसरो लग बीत गए। हम एक एक दिन गिनना, एक एक दिन, एक एक साल से निकल रही हमारी, सुनो। हाँ, बताओ। होत थकावट मोखो जीजा, होत थकावट मोखो जीजा, महीना चलन लगो अब तीजा, महीना चलन लगो अब तीजा। होत थकावट मोखो जीजा, होत थकावट मोखो जीजा, महीना चलन लगो अब तीजा, महीना चलन लगो अब तीजा। ईसे। हाँ, बताओ। ए नाव पंचन में। बिरादी में से कढ़ने अब तुम्हें। बात तो दंद है ना रे। काहे तू तो नहीं। ए नाव पंचन में, ए नाव पंचन में धरने तुम्हारे घर को। डोल हो गओ लगत हमें खांगर को, डोल हो गओ लगत हमें खांगर को। लेकिन बोलो। देखो, ई चक्कर में हमें ना बिदाओ, जिन्हें सीधो सच्चो लगेगा। तुम सीधी हो? हाँ, बहुत सीधे सच्चे। तुम? मजाक नहीं कर। बिल्कुल जलेबी जैसे सीधी है। हाँ, जलेबी कैसे सीधी? और का? नहीं। सुनो ना। तुम्हारे जितनो हरामी धरती पे कोऊ नहीं हुज्जे। जीजा है ऐसी ना। आओ। तुमने जैसो हमारे संगे करो, सो हम जान के हमारी आत्मा जानत हुई है। देखो सारी जी, हमें ना बिदाओ, देखो। तुम जैसी हो, सो वैसी बता रहे सबको। हमारी सुनो, देखो। हाँ। जो मटका कहूँ और तो फोरो, जो मटका कहूँ और तो फोरो, जो मटका कहूँ और तो फोरो, ई में नाव धरो ना मोरो, जो मटका कहूँ और तो फोरो, ई में नाव धरो ना मोरो। और और ई में हमें ना बिताओ सारी, जी को सो मईं जाओ। हम जा कै रए के जी को आए, वो तो यहाँ आ गए हम। हाँ, हाँ, सुनो ना। पतो मोखो ना, ए, पतो मोखो ना करिया मोय ते कारो। ए। पतो मोखो ना करिया मोय ते, सुन नहीं। पतो मोखो ना करिया, हो पतो मोखो ना करिया मोय ते कांकारो। बिदा ओई को राव जो संगे परो, जुलम मो पे ना सारी झूठो धरो, बिदा ओई का राव जो संगे परो। सुनो तो लेकिन। हाँ, बताओ। लिपटे रहे गुर कैसे चीटा, लिपटे रहे गुर कैसे चीटा। पहले तो तुम्हें साजुआ लगत तो बात करो। हमारे घर आवो। और का? रामदी मुकेश बच्चा, मोई कोनो गलती नहीं है। बहुत साजे हो तुम। कोनो गलती नहीं है। गलती करवे वाओ ऐसे ही का, सुनो। जे हमें बिदा रही झूठो। बिदा नहीं रहे, हम हकीकत कह रहे हैं। और हम समझ गए जे काय बिदा रही मनोहर बच्चा। हाँ। जे जो सोच रही कि हम भी इनके संग रहन लगबे। अच्छा, ऐसे साजिया हो तुम। हम तो बुरे हैं। वो तो हमारी मजबूरी है, फंस गई, सुनो। हम तो बुरे हैं, लेकिन जीजा जी हुआ। हाँ। हाँ। लिपटे रहे गुर कैसे चीटा, लिपटे रहे गुर कैसे चीटा, पाप के तुम पे, पाप के तुम पे परन छींटा, पाप के तुम पे परन छींटा। बिल्कुल नहीं। लिपटे रहे गुर कैसे चीटा, लिपटे रहे गुर कैसे चीटा, पाप के तुम पे परन छींटा, पाप के तुम पे परन छींटा। मैं तो बेदाग बरी हूँ। इसे कह रहे, सुनो। बको। ए अपना लो मनोहर करम कर को। इसे कह रहे पाप धुल जाएंगे तुम्हारे। तुम सोच रहे हो कि हम पाप करके गंगा स्नान कर आए, तो गंगा स्नान से तुम्हारे पाप नहीं धुले, क्योंकि गंगा स्नान करने से शरीर धुलता है, पाप नहीं धुलता ही, सुन रहे हो? अच्छा। और का? तो हमने पाप करो ही नहीं है। पाप करो तो ना, बहुत बड़ो पाप करो। तुम जाओ गंगा। पाप करने के बाद कह रहे हमने नहीं करो। तुम गंगा जी नहाए आओ, काहे कि तुम जाने कितने दंद बदले आए। हम बिल्कुल नहीं, बिल्कुल झूठी बात कह रहे। तुम्हारी कसम हम ऐसे नहीं आ। सोचते हो तुम, कोई सोच गलत है। चलो, कहो का कह रहे? इसे, ए अपना लो मनोहर करम कर को, ए डोल हो गो लगत हमें खांगर को, जीजा बिल गो बिगोना ना तुम बर को, डोल हो गो लगत हमें खांगर को। लेकिन ए सारी जी। का कह रहे? मैं तो सूधो साधो भोरो। हाँ, दिखा रहे कितने सीधे भोले वाले हो। कलयुग में राजा हरिश्चंद्र सत्यवादी हते। सतयुग में। वो तो सही कह रहे हैं। सतयुग में राजा हरिश्चंद्र सत्यवादी हते और कलयुग में जिनेंद्र सेन। अपने मुंह से बड़वाई नहीं मारी जा, सुन। सही है कह रहे हम, सुनो ना, सुनो तो तुम। आजकल देखो, को कितनो सही है, को कितनो गलत है, एक तो आत्मा जानत, दूसरी परमात्मा जानत, और को नहीं जानत, सुनो। ए सारी। हमारी आत्मा जानत कि तुम कितने हरामी हो। अच्छा, तुम अच्छी लगे ना, ये बात तो माने भगवान कसम। मजाक नहीं कर रहा, अच्छी लग रही है। अच्छा। अब दंद भी दो तो एन भी दो, लेकिन लग टॉप रही नहीं। सुनो ये सारी। हाँ। मैं तो सूधो साधो भोरो, मैं तो सूधो साधो भोरो, जो धन्नो ते कासे जोरो, जो धन्नो ते कासे जोरो। ईसे कात सांसी मनोहर, मनोहर पेंटर साहब, जिनने ई गीत को लिखो है, ई गीत की रचना करी मनोहर पेंटर साहब। बहुत सुंदर गीत मनोहर पेंटर साहब ने लिखो है। तो कहवो है, कात सांसी मनोहर ना, कात सांसी मनोहर ना मोरो करो, हमाओ करो नहीं। कात सांसी मनोहर ना मोरो करो, बिदा होई खां राव जो संगे परो। जीजा बदनाम।